ए देखो हमारे पास होशियारी ना इने के खइले जता रो हाय आ पैसा के बेरी भाग देबो ना देबू ना पहले पैसा निकालो हो ए लइका चल ए बिना पैसा ले ले अरे रे हां तू का अपने आप के समझता रहा अब ये हाल मचा के हम अपना आप के हम छुछुन सब बाती मिथुन समझता नहीं मिथुन हां पहले पैसा दो तो एक और मलाई दो ना पहले पैसा निकालो पैसा मलाई पहले पैसा पहले काम मत बना ठीक बनो बाद में दान आज तक लोग कोई के हिम्मत नहीं खानु के आइसक्रीम खा के हैं आप बिना पैसा देले हमरा के चल गई लोग कोई अपने आप के शाहरुख खान सलमान खान समझता रहो तार कहां घर हो आइसक्रीम ले आई आइसक्रीम लागत है गाय में लड़के हतना दूर से आ गोनी लागत है गाय में लड़के पे काम नहीं खसन सारा के सारा हमरा आइसक्रीम सही रह गइल बटुए का भगवान जी आज के कर मुंह देख के निकलनी है हम अरे आइसक्रीम ले आई हो हतना गर्मी के दिन बटुए का बेचता आइसक्रीम बेचत बटुए कोई रुपए के दे ताड़ू ई कौन बोले का तरीका होता है वो मलाई 5 रुपए 10 रुपए 15 रुपए 20 रुपए 50 तक ले बा 50 रुपया वाला बा हां बाटे 5 रुपया 10 रुपया वाला बा हां 5 वाला बाटे 10 वाला बटुए तारे कौन लेबे के बटुए दो कौनो एगो अपना मन से दो जोन तारा मन करता है दो ई का तार को तड़ो मन से का मन है अरे तो हम तारे के काहे थी तू 4 रुपए वाला कहबो तो 1 रुपए वाला देब नु तो दो ना अपना मन से अरे हां ना का है पिक पैक कइले बाड़ू दो हमसे एगो अच्छा ठीक बाटे को रुपए वाला दी कौन ना दो ना तो ना को रुपए वाला दी दो हमारे को 68 रुपया वाला और 68 वाला नहीं खे 38 वाला बा 38 वाला नहीं खे हां हम कहने नु 5 वाला बा 10 हां वाला 5 वाला दो 5 वाला हां हां दो 5 वाला हटा कौन है का ए रे तू बताओ ए लइका बदमाश हो का तू साफ हट पहले तो दो मलैया दो भाई झनकत का है बा हां हे ने फरक के रह फरक के बन दो ए में कता में अच्छा भाई दो हां तो दूरी रह तो गायो दुहे गोइले पन्ना छान पागा चुरावे दिसन जितना तू भड़कतरू ला कोई रुपए का हो ये 5 वाला हो अच्छा ठीक बा पैसा अब दे तनी भाई काहे तो बुझात समय ना में गाय लड़ू हाँ, मार मचा चोची भइल बा हां तो पैसा तो पहले दे तनी चीखी ना हां तो अरे रे पैसा पहले निकालो हां पैसा निकालो पहले निकाल तनी ल तू चट ल चट देखो हम बजा तेज मत मने बुझाइलु कैसन नहीं का गरे दादा का भगवान जी तोहर से तार माल बाकी मीठा नहीं खे का नहीं खे मीठा नहीं खे अच्छा हमारे आइसक्रीम के नो पूरा जवार में हाला हटे बुझाइल केवन ऐसन भाई का बूढ़ जवान पातर मोट के नहीं के खइले सब को दे बेलू तब का बियाह शादी में दे बेलू अरे बियाह शादी में ऑर्डर हमारे भी जावे ना बुझाइल तब का तू का जानत बाड़ा दुआरी पे जाके दे बेलू ऐसे ही का अपना पेथी बानी हम हां हां पैसा दो ला ये बोलो हां हाथ ना के खुला नहीं कैमरा भी कोले मार हबर कइले बाड़ू अब को खुदरे नहीं खे हाथ ना के खुला ना के ठीक बा हमरे पास 5 रुपए दो एक औरी दन का मलैया पहले पैसा निकाला ए भाई तो पैसा निकल ले फोन पे से ले बू तारे पे शौक होगा तो पहले पैसा निकाला का रे लइका शौक बा तो तार हमारा पर पूरा हक बा जान लू का तार शौक बा हमारा पर पूरा हक बा हमें दो गोरू अब तो उल्टा सीधा मत बोला बुझाइल दो हमारा के तू पहाड़ी जी के चला बुझियो उल्टा सीधा ना बोली ना अच्छा हां दो देखै तो लागत रहा तो दो एगो मलैया रू पहले पैसा निकालो ना पहले माल बाद में दाम पहले पैसा निकालो ए देखो हमारे पास होशियारी ना इने के खइले जता रो हाय आ पैसा के बेरी भाग देबो ना देबू ना पहले पैसा निकालो हो ए लइका चल ए बिना पैसा ले ले अरे रे हां तू का अपने आप के समझता रहा अब ये हाल मचा के हम अपना आप के हम छुछुन सब बाती मिथुन समझता नहीं मिथुन हां पहले पैसा दो तो एक और मलैया दो ना पहले पैसा निकालो पहले पैसा मलाई पहले पैसा
पहले काम मत बना ठीक बनो बाद में दाम। आज तक कोई के हिम्मत नहीं खानु के आइसक्रीम खा के हैं अब बिना पैसा देले हमरा के चल गई लोग कोई अपने आप के शाहरुख खान सलमान खान समझता रो तार कहां घर हो तारा घर से क्या मतलब माने ओइती तार गांव में हमारा घर में क्या करे बा देखो ऑर्डर देबे तारा खातिर साथे रिश्ता नहीं क्या हमारा जोड़े के बुझाइल तू हमारे हित तो ना हुआ मोबाइल नंबर अपन देबू तारा का ऑर्डर दे हम फोन पे तारा जैसे आदमी से ऑर्डर दिया ही है दा भाई मलैया पैसा निकालो पहले मार देबू तो ना पैसा निकाल अरे रुको रुक बाकी ना तू अरे के बा हो ने आवाज हो सब के तेरे का बिना मर बोले छोड़म ना मलैया देख के चांस का मार ने सुना ता जा का भइल बा हे लइका केरा कर काटे के केरा कर लइका है आय दादा भैया आइसक्रीम खा के आज बिना पैसा ले भाव हम कहते हैं कि और उदा तो देते नहीं पैसा दे कैसे के ले लेबो त दे द देबो ना बेचे के ले लेबो त अच्छा ठीक बा तू लोग के सामने दे तो बन ठीक बा लोग पैसा देवो जा हां त काहे ना दे पैसा दे दी एहू लोग के दो हमरो के दो हां ए जे रहियो हमर बाबू के देबू का तारा बाबू के है चलो पहले पैसा न निकालो ना ओकरा बाद पता चलो त दो है दो हेलो द ई कद पे के हो कोई और का तू खाना खाली लंग फंदात पति बुलुक तू लोग एगो दूगो तीन गो अच्छा खोलो तू अपना तरफ ले का खियावत बा ए बबुआ अरे इनका बेचा ही नहीं क्या हुआ तने द तो हमरो को 10 के एकदम हंस के एकदम धली एकदम बगल में कस के ई लो हम ना ले हो नी के ना लगला क दिया बा द हमरा के ना ले तो गोद चाहिए हमरा द यो द हो पर पे बोलता ठीक लगता ना हम ना ले पर पे बोल 5 10 15 25 रुपया 25 को भाई 25 रुपया ई कौन हिसाब ले जोड़ देली हो बोला ना 25 पे तार भइलू हेलो ले ला काटेला अब खाता ना हो गेल ना काट ला तो खुला तो पैसा वापस खुला पैसा आई तो हम दे हम ठीक बा हां का है आप पीछे नगर पालिका में तहसील के काइल बे पैसा कब से ई लइका हमरा के पागल बना बना के भागत रहल हटुए अब चलो तो तू अरे पैसा बा अच्छा पैसा रह तेज बनते तू जइबू खुला तू जा खुला पैसा ले ली ना ना रुको ना जब से खुला पैसा ना रही तू जा हमारे तू पास जा हमने के जा हां जा जा जाता जा। ही नहीं हमें अभी नहीं के कहत कि हम ना दे हम बाकी बाद में दे हम अब बाद में कब देबू हमरा अभी लेबे के बा हम बाद में दे हम अभी ना देबू हम बाद में तू दे जा। हम तू जा कामना पट्टी जेबू घर जा हां ज्यादा जा तेज कोनो बात नहीं बोलो के जा तालू हां हम आवतानी पीछे पीछे अरे आवा ना तार से डर लागल बा ई बहुत काटा है मेहरा रूबी है एकरा घर है हमारा पहुंचे पर पीछे अरे हो लखेदन के लइका बा तो हल्ला अरे उ काता ना मोह अरे लफुआ कुल कहेला सन हो डेरा बापा ना तो बड़ा नाम ले ना उनकर हां ये दादा तनी मनी हमर के झांक एक बार दिखैले रही का जाने काका तो करत रही ना कि कोनो लड़किन के जाई ना तो छेड़त रही ना वही के बारे में हमारा घरे अरे उनका पूरा गांव में हल्ला बउए मोहल्ला में के लफुआ गिरी करेला मौगी जी अच्छा मलैया वाली नया नोहर बिया उ बे न करे मलाई बेचतिया हो जरूर कौन कौन दुख होई हो दुख होई मारा छोड़ देले होई तबे नु ऐसे थोड़े ना बेची सिंदूर बेंदी देखो नि मार ऊपर से लेके नीचे तक ठाट बाटो अब कर रहे पगलो छोड़ी तो सिंदूर बिंदी कल छोड़ी ही ये हमारी चीज हो गे आ जाना तो मलाई काजे ने कहत रुपया के खइला हम देलन 500 नु तो ध ले लिया उ लेबो ना कइलन मंगबो ना कइला हम वो तो हम देखबे कोई नहीं हां को से ध ले लिए चट देखो कि ना देम अब खुला नहीं के हमरा बेरी गजरे सुनावली है हमने के जानलू जरूर कोनो बात चक्कर चलत होई दोनों के लाल मिल चलत होई जानलू आ जाए दी कोनो बात नहीं हम ना हमनी के का काम बा लेकिन गोनी जा हमनी के खाए के बोल बोले ही बा ना खाए के चलो जो बेचाई आइसक्रीम चलो जो हमने किन ले जा हमर खूब गर्मी लागत है हां तनी कुछ ठंडा ठंडा खाइती पी हां हां गाना बेटा हुआ हमनी के याद ला आइसक्रीम अरे तो पैसा ना लगल है हम ना देनी है हम अपन 10 गो देनी है आ ये हम ना देनी हम तो लेके हां चले तो तू कहत के मिले आइरन त कजन तोरो का करवा देले होयन ओही में हम तो देनी है आप बे हमारा घरे ना आई रही वहां के जी मिले हमारा से काहे के मिले ता होता हर कैसे ना लगल हमारे लाग गुल हम आज ये वहां के कहानी हम देत रही देवे जात रही त कने जा तो नहीं हमारे पैसा नहीं के जरूरत लेके दे लगे ना ए दादा हम तो देनी है हम देनी है मौगी के मुंह लागल ना न बिया कोना दुखे मलाई बेचतिया बेचारी के बाल बच्चा के नी कहा बेटा वो 500 रुपया देले रहन काहे के देनी हजी रहुआ तो हम कहला हूं हमरा के मत द तू हम तो दे देनी है तो रहुआ अपने ना होने खड़ा रही हम तो लेके ही सब चलेंगे हम का जानी कि रहुआ ना ले दे ले पैसा हम जानी कि ना ए दादा हम तो पैसा 10 गो रुपया लेके गोनिया किने खातिर चोको कादो करेला
हां दूधवा वाला का आवेला कहला ओका चोको के चोकोबार कहल जाला चोकोबार हाँ। अच्छा उहे किने खातिर गोनिया उ त नीक लागला है कुल 5 रुपए के बन छु छु लागेला हमरा के कने बिउनिया करौनी धरा देली के 5 रुपया वाला जाय दी कौन बात ना अच्छा त पैसा ना लागल है चल हाँ। फ्री के धन तनी खराबो रहेला त नीके हां बइए ई हमहु कनी हाँ। थोड़ा ज्यादा का करे के बाऊ से 5 वाला खाई चाहे 10 अब्बा वाला का फेरा में पड़ रहला हमनु गोदगार रहल या पातर अभी नया त पहिले बिया पीछे लागल गोइला हमन बेटो नया बिया त काइया पर वैसा नई खे जान जाई घर में रहे वाली नई खे घर में ना बुझा त फांसी पे हमरो उहे लागता हमरो इहे लागत कनिया काहे न के पीछे पीछे गुल देखो आहू हो के हो बसोरी के कोठिया में उहे का ये गुलाबी साड़ी पहनले बिया का जाने जी आ ना ये कनिया सुन देखो देखो आमा के फेवा लगे नु मला ये लगल हाँ, ये रात खेला बड़ा तेज बा ये चाची जी हाँ, तब हमरे का? से दिखाई दे आ ये रामा उहे ही हो आ ई ये के भगवान कहत मोबाइल निकल ले मोबाइल फोटो अब खींचे छोड़ी ना ना ओकरा सुन ना उठा ले रे चल ना तनी औरा वाले देखल जा बक हमनी के कौन वो दूसरे के फेरा में अब नहीं कनिया आवा ना सुनी ना चल ना हो अब रोगा हमारा को पिटवाई में हमारा मर्दा से हाला मत कर गते गते चल देखो उहे मिल जुल करती है चल लागत चल चल चोट में चोट करे चाची जी हम मार खाई तो अरे आवा ना